हेलो जी, राम राम जी। और किसे हो सारे के सारे? उम्मीद करती हूँ भाई सब ठीक होगे, कति जमा बढ़िया आले ठीक होगे। ओ भाई हम भी कति बढ़िया हाँ। और इब लाग रही थी मैं गुड मॉर्निंग सुबह सुबह, तो सुबह की भाई राम राम सारे ने। मैं लाग रही थी सब्जी की तैयारी करण और आज घिया की सब्जी बनावांगे, तो उसके लिए तैयारी करण लाग रही थी मैं। और यहाँ पे आप देख लो, तो व्लॉग में लास्ट तक बने रहियो, तो वीडियो ने देखो भी। भाई क्या बात है कि भाई जब तक सामने ही खड़ा होके बात ना करे तो मतलब मने नू लागे है कि खाली खाली सा लागे है। लेकिन भाई मने इब नू सोचा कि व्लॉग अच्छा लागे तो लाइक कर दियो, शेयर कर दियो, सब्सक्राइब कर दियो। और भाई अब मैं लग रही हूँ, लो भाई काट कूट लूँ, काट कूट लूँ तो छोक छाक कर लूँ तैयार। और कर दियो, शेयर कर दियो और चैनल ने सब्सक्राइब करे बिना मत जाइयो। कति साची में चक्कू ना धर दो, कदे डर जाओ। तो बस कति हाथ जोड़ के विनती है आप सब ते, चैनल ने देखो कति सब्सक्राइब कर दिया करो। बस आज मने थोड़ा नू फील हो रहा है कि देखो मदर्स डे है और मैं कम्युनिटी नहीं लगा पा रही हूँ। मैं मतलब बहुत ज्यादा दुख हो रहा है मने इस बात का कि भाई मैं मदर्स डे वाले दिन भी अपनी कम्युनिटी नहीं लगा रही हूँ, लगा पा ही नहीं रही हूँ भाई, वहां तक मैं पहुंची ही नहीं हूँ। तो भैया हाथ जोड़ के विनती है कि मने कम्युनिटी तक पहुंचाओ। मैं मतलब जो भी डे होगा, मतलब कोई भी स्पेशल डे होगा तो भाई उसकी मैं कम्युनिटी लगा पाऊँ, अपना पोस्ट लगा पाऊँ भाई। तो कति हाथ जोड़ के विनती है, मेरी विनती ने स्वीकार कर लियो। कति सच्ची में भाई हाथ जोड़ के विनती है, एक बार चैनल ने सब्सक्राइब करे बिना मत जाइयो। और वीडियो अच्छी लागे तो शेयर कर दियो। आप तै कति हाथ जोड़ के या विनती है और उम्मीद करती हूँ कि भाई आप सब कति बढ़िया, कति जमा नू कह्या करे ना, कति जमा बढ़िया हो। और भाई सारी मातायां ते, मेरे ते मतलब जो बड़ी है, मेरी माता है, चाची है, ताई है, सबने हाथ जोड़ के मदर्स डे की शुभकामनाएं। तो भाई मेरी तरफ तै mother's day, happy mother's day. और भाई अपना साथ बनाए रखो, मेरा चैनल बढ़िया चाल है। और भाई मैं कम्युनिटी तक पहुंच जाऊं, मने कम्युनिटी तक जरूर पहुंचा दो भाई। कति आप जब तक साथ नहीं दोगे तब तक मैं कुछ नहीं हूँ। और भाई आप ही मेरी फैमिली हो, वही बात है भाई, परिवार है, परिवार में तो देखो सारी बातें शेयर होती हैं। और भाई वही बात है, हम भी कर रहे हैं। और लेकिन अपने परिवार ते रिक्वेस्ट कर सका है ना, तो भाई रिक्वेस्ट है कति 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 प्यार वाली, कति बढ़िया वाली। और भाई जो छोटे हैं उन्हें प्यार, और जो बड़े हैं भाई उन्हें राम राम, कति हाथ जोड़ कर राम राम। और भाई छोटे ने प्यार है। देखो मेरे चैनल ने कम्युनिटी तक जरूर पहुंचा दो भाई, कति हाथ जोड़ कर विनती है। व्लॉग ने लास्ट तक देखियो भाई, व्लॉग देखो और व्लॉग में लास्ट तक बने रहियो। अच्छा लागे तो देखो लाइक कर दियो, शेयर कर दियो और चैनल ने सब्सक्राइब करे बिना मत जाइयो। कति विनती है आप सब ते। तो व्लॉग ने देखो भाई लास्ट तक, अच्छा लागे तो देखो लाइक कर दियो। एक लाइक करण में आपका कुछ नहीं जाता और एक चैनल ने सब्सक्राइब करण में आपका कुछ नहीं जाता। ये है कि भाई मैं अब तक जो अच्छी अच्छी वीडियो लेकर आऊंगी, अच्छे अच्छे व्लॉग लेकर आऊंगी, वो आपने देखने मिलेंगे। तो बस हाथ जोड़ के यही रिक्वेस्ट है, मेरे चैनल ने कति सब्सक्राइब करे बिना मत जाइयो। तो देखो भाई व्लॉग ने लास्ट तक। देख लो भाई, लागी मैं सूट सिलण है और भाई नहा नू के और तैयार तो मतलब रेडी हो ली थी भाई, सारा काम निमट गया था और ना काम कुम निपटा के और फिर भाई मैंने सोचा कि चलो भाई थोड़ा सा सूट सिल ल्यूं, थोड़ा सा के भैया तैयारी करके देना था और दो आ रहे थे तो भाई तैयार करके देने थे। इसा हुआ है कति जमा नू कहेंगे, कति खड़े टाइम नू कहेंगे अक सिल के दे। मैं कति इतनी नाटी, मैं भी नाटी, नीतू भी नाटी, कति नाट गए थे अक भाई ना बर बुआ, मन्ने टाइम नहीं, पर कुणबे में तै बुआ है भाई वा, तो वा दे के गई थी, तो मैंने कह दिया था, मैं कहा, "बुआ, कति टाइम नहीं, मैं इतने तगाजे के मैं लेती कोनी।" तो भाई फिर भी कति हंगा करके देगी, तो भाई फिर नू लगा लो भाई करके हंगा, तो फिर दे जाओ, तो फिर भाई सिलना पड़ा। देखो आगी, मैंने फोन कर दिया था बुआ धोरे, तो कमीज होगी थी तैयार, तो फिर हम कहा बुआ एक बै पहर के दे जा भाई, सब तै बड़ी बात मेरी या ए है, मैं पहर के जरूर देख्या करूँ। न्यू है भाई, फिर बार बार देखो उधेड़ा सै उधेड़ी, मेरे बस की कती सै कोनी। मैं तो ना सूट चाहे दो समवा ल्यो, फिर या उधेड़ा सै उधेड़ी ना कती, मैं तो इसने नाट जाया करूँ। मैं तो पहले ही कह दिया करूँ, मखा मन्ने नी बेरा, मेरा तो पहर के देख जाया करो, चाहे भाई कितनी ए दूर तै आओ। तो भाई ये आ गई थी पहर के देखण, तो फिर वा पहर के देख के चली गई थी। और भाई उसके फिट आ गया था। बस या मैंने इब कर दी सलवार तैयार। सलवार के मतलब पोचे पाचे तो बना दिए थे, बस जुड़नी रह रही थी और ये तैयार हो गई थी। तो देखो भाई कती जमा एक से बल गेर राखी है नीतू ने। तो देखो इब मैं सामने दिखाऊंगी भाई, नीतू बल गेरा कर, देखो कती जमा एक नंबर की बन रही है सलवार। कती न्यू कहा करा ना, कती तोड़ की, वा तोड़ की बन रही है, कती भारी सलवार बन गई थी। 3 मीटर कपड़ा था और भाई वा जुकर थोड़ी लेंथ की, मतलब लंबी तकड़ी है ना, ठाडी है, तो भाई मतलब 3 मीटर कपड़े बिना तो उसकी बनती कोना, लेकिन भाई फिर भी मैंने कती कोशिश करी बढ़िया भारी बनाने की, और उसके कती जमा सही बढ़िया फिटिंग आ गई थी उसके एक सूट की। तो इब मैं पल्ले पल्ले मोड़न तै, बाजू बूजू लाण तै पहले ए बुला लिया करूँ भाई पहरण ने, तो फिर मखा फिर बार बार नहीं उधेड़ा सै उधेड़ी होगी। तो फिर इब मैं लागी थी भाई पल्ले मोड़ण, इब मैं मोड़ दूंगी पल्ले। और तो भाई साथ के साथ आपने बोल दूँ, वीडियो अच्छी लागे, ब्लॉग अच्छा लागे तो भाई लाइक कर दियो, शेयर कर दियो, और देखो चैनल ने सब्सक्राइब करे बिना मत जाइयो। कती साची में हाथ जोड़ के इतनी अपील करूँ हूँ मैं आप तै, और फिर भी भाई आप मेरी रिक्वेस्ट नहीं समझते। और कती सच्ची में मन्ने घणा दुख हुआ है जब आप नहीं समझते कि भाई इसका सब्सक्राइब करो। मतलब पता नहीं के बात करे हैं, वीडियो देख ले हैं, व्यू भी ठीक से आवे हैं, जिसे सब्सक्राइबर हैं उसे ठीक व्यू आ जाए है, लेकिन भाई सब्सक्राइब कम करो हो। तो भाई कती हाथ जोड़ के भी अपील है, बस वे सब्सक्राइब कर दिया करो। और देखो स्टार्टिंग में भी मैंने बोल्या कि भाई मन्ने कती घणा दुख होया कि मैं कम्युनिटी नहीं लगा पा रही हूँ, तो भाई देख लो भाई कर दिया था तैयार मैंने सूट। तो भाई सूट हो गया था मेरा तैयार, और फिर भाई ये शाम का हो गया था टाइम, तो मैं कहा दूध दाध ओज दूँ। और भाई बाहर आ गए थे किस्टा के पापा, उन तै बोलण लाग रही थी, मैं कुछ पूछण लाग रहे थे, तो भाई उन्हें बताऊँ थी मैं। और फिर ये लागी थी भाई मैं दूध ओजण। ये हमारा भाई, आप सब ने पता है कि गई भाई गाय के करोगे? लागी है, बीच सी मरनी दे रही थी। और तो भाई हाँ, मैंने आप तै बताया था बीच सी में पलक के डोरी। हमने बेच दी, लेकिन भाई दूसरी गाय लेकर आया हूँ। और उसे दिन वहाँ एलईडी पे लाइट क्या किया दूसरी गाय लेकर आए थे। तो यहाँ पर भाई वो संदीप पूछे है कि भाई कि कुछ मतलब वहाँ पर ना एलईडी दिखे मेरे सामने कमरे में, रसोई में, तो वहाँ पर ना लाल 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 लाइट लगी थी एलईडी पे। तो मैं थोड़े टांग गया था। दूध कच्चा दे रखना क्या आपका? मतलब शीशे के उस पे चांदने तो उस पे लाइट जा रही थी। तो भाई वहाँ का मतलब उसे दिन बेची थी, और देखो कुदरत मतलब करिश्मा कि उसे दिन फिर दूसरी ले आए, और लेकर भी बिन ब्याई आए थे, मतलब ब्याई बेची थी, बिन ब्याई लेकर आए थे, लेकिन शाम तक फिर वह ब्या गी थी भाई। और या बच्चा ने दूध पिया था भाई, तो भाई वेस्ट देखो कुछ भी नहीं होना चाहिए। तो भाई हम तो कुछ खिलाया नहीं करते, बच्चा का थोड़ा घणा रह जाए तो देखो दूध का पी लिया करे। और भाई वो मैं थोड़ा के क्या कपड़ होना, हाँ, तो वो दूध धो के तो मैं कर दूंगी गर्म होना। सुमित का मतलब हाँ, वो चार्जर की कह रहा था, कोई चार्जर मांग रहा था, तो उसमें मिल नहीं रहा था, फिर मैं देना पड़ा, बल्कि अब दूध रख कर फिर मैं उन्हें दे के आऊँगी। तो भाई व्लॉग में लास्ट तक बने रहियो, फिर तक हूँ कती सच्ची में चैनल ने सब्सक्राइब कर दियो। और नमकीन चावल बनाऊंगी। तो मैं उसे का बात करने वाली थी। फिर यार धोने थे भाई कपड़े ही, वो मैं लगाऊंगी मशीन। ये देख लो भाई, लगा दी थी मशीन, एक घाणी काढ़ दी थी, या मतलब सूख भी गई थी धोके, और मशीन में सूखने गेर दिए थे ये। फिर मैंने सोचा चलो थोड़ी क्लिप निकाल लूँ, तो भाई क्लिप निकाल ली मैंने यार। पता नहीं भाई के बात है, कती जमे सच्ची में, मतलब नू सोचा ना, पहले तो हमें हफ्ते में मशीन लाया करते, जब भी इतने कपड़े नहीं हुए थे, और इब तो सच्ची पूछो ना भाई, कती चाला हो रहा है। मैं तो ना हफ्ते में दो बार धो लिया हाँ, और फिर भी इतने कपड़े हो जावे हैं, इतने कपड़े हो जावे हैं। देख लो, तीसरे दिन, मतलब चौथे दिन हम लगा लिया हाँ मशीन, और कती जमा सच्ची ठाडे तार भर जाए। एक तो ये तार है और दो भाई पीछे हैं, और इन जालिया पे भी सारे ने गेर देवा हाँ। और फिर कती जमा छिक लिए भाई, इतने कपड़े हो जावे हैं, बेरा नी के चाला हो रहा है इब। कती इब मैं इन्हें सुखा द्यूँ और सुखाण के नाके ले जाऊँ हूँ। और भाई बच्चे आ गए थे, फिर बच्चे मतलब वो देखो उनने ठा लिया कैमरा, तीसरा ने बनाई है भी क्लिप, थोड़ी घुमा फिरा दी। और भाई इब मैं लाग गई थी चावलां की करण तैयारी, नमकीन चावल बनावांगे भाई। सुबह तो बनाई थी घिया की सब्जी भाई, अर इब मैंने भाई कपड़े धोवां उस दिन दलिया या फिर भाई चावल बना ल्यां हां, क्योंकि भाई वही बात है, आपने भी बेरा है भाई, सांझ के टाइम पे मतलब जब कपड़े धोवे तो भाई रोटी राटी देखो बनती कोन्या। तो भाई देख लो, मैंने इतने सारे कपड़े धो के सुखा दिए। ये तो थोड़े ही हैं, मतलब इसते भी ज्यादा पीछे दो तार है, ये तो एक सिंगल तार है भाई, दो तार पीछे हैं, तो दो तार वहाँ पे पीछे भर रहे हैं। और भाई चादर चुद्दर वो मशीन में भी पड़ी है। मैंने न्यू सोचा भाई फिर देर हो जावे है तो मैंने मखा बीच में छोड़ दूँ चादरां ने, तो भाई वा बात है, अंधेरा होए पीछे भी धो दूंगी, तो फिर खाणे ने देर हो जावे ना भाई, फिर ये कहण लाग जावे है कि इतनी लेट बनावे, इतनी लेट बनावे, तो भाई टाइम तो बनाना पड़े है। और भाई बच्चे भी हैं, तो भाई बच्चे फिर कति जमा रोण लाग जावे हैं। ऊँ तो चाहे बण्या बनाया धरया रहो, जब भी नी खावे, और न्यू होगा ना जिस दिन वार होगी उस दिन बस न्यू हो जावे है अक आज बनाया नी, बनाया नी। तो फिर भाई मैं टाइम ते लागी थी और भाई वहाँ पे बैठे बैठे मेरे दुखण लागे थे पैर, पता नी के बात है भाई, चावलां में इतना कूड़ा मतलब वो आ रहा है, गुणे गाणे से तो चोखा जोटा लागे है भाई साफ करण में। तो फिर मैं इन्हें करण लाग रही थी साफ। फिर मन्ने याद आया कि भाई इन्हें तो मैं बाद में साफ कर लूँगी, तो मैं वो सब्जी मतलब आलू उल्लू और टमाटर टमोटर काट ल्यूँ और छोंक के और पानी उबलना धर दूँगी ना, तो फिर कर लूँगी इन्हें साफ। फिर तो भाई फिर मैंने फिर करे थे, लेकिन ये मतलब वही बात है भाई, वीडियो चल रही है तो उसमें हो रहा था। और तो भाई आज के व्लॉग में बस इतना ही, फिर मिलांगे कुछ और नए के साथ, तब तक के लिए भाई राम राम।